तो का हाल बा करेजा लोग। तो भाई लोग आज हम बात करे वाला बानी नीलकमल सिंह के और सनी लियोनी के, ठीक बा। तो आज दोनों आदमी के पेले वाला बानी। तो भाई लोग ये वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बा, ना दिल पर ना गाड़ पर लेवे के बा, देखे के बा और हंस के भूल जाए के बा। तो भाई लोग बिना कोनो लड़वा लहसुन के वीडियो स्टार्ट करल जाओ आ चलो सनी लियोनी के पेलल जाओ। भी तेरी आँखों से एक बात। भाई लोग तोनी का जौन लाल साड़ी में देखा तारा भौजी के, तोनी का सोचा तारा उ कौन बा, ठीक बा। तो हम बताओ तनी भाई लोग उ कौन है। उ है सनी लियोनी, ठीक बा। और तोनी का भाई लोग एकरा के यूट्यूब पर कम देखत होगा गान मारावत, लेकिन तोनी का क्रोम ब्राउजर पर जाके सर्च मार के देखब लोग तो खाली भौजी गाने मारावत मिली, ठीक बा। क्रोम ब्राउजर पर। तो भाई लोग सनी लियोनी के तोनी के जानते हो बा कि कितना सुंदर बा, लेकिन एकर पहुँच दो सुंदर होला है का मतलब बा, खाली एकर पहुँच दो गाड़ मारावेला। आ तोनी के क्रोम ब्राउजर पर सर्च मरबा ना एकर जाके तो खाली सेक्सी वीडियो मिली। और यूट्यूब पर ही कम भेटाई तोनी के, मतलब सर्च मरबा तो यूट्यूब पर ना आई हन, खाली एकर पहुँच दो क्रोम ब्राउजर पर मिलियन ज़्यादा खाली पेलवावत, ठीक बा। तो भाई लोग देखो तारा नीलकमल सिंह के, मतलब ऐसे लागता कि मुर्गवा के सारा झाट उखाड़ के अपना मुड़ी पर लगा ले बड़न। मतलब कितना अच्छा लागता यार देखे में। मतलब उनकर बाल के हेयर स्टाइल देखा तारा एकदम खाड़ा मुर्गा के, मतलब बाल सब झाट उखाड़ के अपना मुड़िए पर लगा ले बड़न। और भाई लोग बहुत अच्छा लागता यार। और नीलकमल सिंह के गाना बहुत झकास बा यार। तोनी का यूट्यूब पर जाके सर्च मार के सुनब तो यार मियाज गदगद हो जाए, ठीक बा। भाई लोग नीलकमल भैया के मतलब केसवा पर हंसी बरता, ठीक बा। सब मुर्गा के झाट उखाड़ के अपना मुड़िए पर लगा ले बड़न। तो वीडियो में जुड़ा रहा लोग, इनकर गाना सुना होता नहीं, कितना अच्छा गाना गईले बड़न भाई लोग। और सनी लियोनी के साथ गाना आई तो जन्म करला कितना मज़ेदार गाना आवेला, सुन के एक पहुँच तो मुठ मारे के मन कर दी। मतलब बहुत अच्छा गाना बा भाई लोग। आँखें भी तेरी आँखों से एक बात कहे। तो भाई लोग नीलकमल सिंह के मतलब बहुत मतलब तारीफ कैनी। और इनकर गाना सुनो एकदम कितना मस्त मस्त गाना गईले, मतलब ये गाना कितना अच्छा गईले बड़न। और एकदम म्यूजिक भी अच्छा बा और गाना भी बहुत झकास बा भाई लोग। और कहे के मतलब बा कि भोजपुरी छोड़े वाला बड़न, ठीक बा। हिंदी इंडस्ट्री में जाए वाला बड़न, मतलब सनी लियोनी के साथ सेक्सी बनाए वाला बड़न, ठीक बा। अब गाना ही ना गई हन, तोनी के बताओ तनी भाई लोग। आज हम पूरा खुलियाम कहतनी, मतलब ये गाना ना बने अब सेक्सी बनाए वाला बड़न, ठीक बा। तो देखो तारा कितना अच्छा गाना गईले बड़न, एकदम म्यूजिक बहुत झकास बा। और गाना भी सनी लियोनी के साथ ही गाना बहुत झकास बा भाई लोग। यूट्यूब पर जाके सर्च मार के सुनिए लोग, तोनी के बहुत मज़ा आई। और एक बेर हिलाहूँ के मज़ा आ जाए यार, हिलाई बता मुझ पे कर दे इतनी सी मेहरबानी आजा। अच्छा तो देखो तारा लोग नीलकमल भैया के कहा तारन कि मेरे पे कर दो थोड़ी सी मेहरबानी। का हो नीलकमल भैया, अकेले अकेले सनी लियोनी के गाड़ मरबा, हमनी के का ही मर दे। हमनियों के मेहरबानी करा दो यार, गाड़ दिवा दो सनी लियोनी से। मतलब नीलकमल भैया के मतलब गाना यार एकदम सुन के यार गाड़ फाड़ जाता, आई मीन मतलब दिल खुश हो जाता है यार। बहुत झकास गाना बा भाई लोग। और तोनी के जाके सर्च मार के सुनिए लोग, बहुत मज़ा आई। और तोनी से कहता नहीं कि अच्छा नीलकमल भैया से कहल चाहता नहीं का नीलकमल भैया अकेले अकेले मजा लेबा, मर्द हमनियों के दीवा दो, बहुत मज़ा आई। आजा दिल में वो लड़के दीवाने। अच्छा तो नीलकमल भैया कहे के मतलब बा कि आजा दिल में ये लड़की दीवानी। तो ये भैया चुतिया हवा का तू, हमरा के बताओ ना, चुतिया बड़ा का तू? तोरा से पहले मतलब कितना मतलब आदमी के दिल में वो चल गए बा, ठीक बा। आ दिल में जाके बिलो दे देले बा अपन गाड़, ठीक बा। तो तोरा से पहले तो कई आदमी से ठोकवा ले बा, अब बात करता रहा दिल में आ जा। भाई लोग गाना यार मत पूछो लोग यार, गाना बहुत झकास बा यार। भले सेक्सी बनैले बा एकर पहुँच तो सनी लियोनी, लेकिन ये गाना यार का कहीं यार, दिल खुश हो जाता है यार सुन के। अब बहुत मज़ा आता है यार सुने में गाना ही। और गाना के हटाओ लोग भाई लोग, सनी लियोनी जौन बा एकर पहुँच दो
इतना एकर झकास बाटे मतलब सनी लियोनी बहुत झकास बा भाई लोग। मिस्टेक होता सॉरी कहतानी। और गाना भी बहुत झकास बा, तो उन्हीं के जाके सर्च मार के सुनिए लोग। मैं हूँ राजा तू बन जा। भाई लोग देखो तारा सनी लियोनी के पियर साड़ी में कितना अच्छा लागत है कर पहन दो, बहुत अच्छा लागत है यार। मन करता मुंह में अपना पाउडर लगा के सनी लियोनी के गान मार दी कर पहन दो, कितना अच्छा लागत है यार। ऐसा मेहरारू सब हमारा सब्सक्राइबर के मिले के चाहिए, सर्वा जिंदगी खुश हो जाई यार। ऐसा मेहरारू सुंदर होला का मतलब बा कि सबके कर पहन दो, सबसे पेलवावे मतलब सुंदर तो बढ़ रही कर पहन दो। लेकिन तोनी के तो पता हो कि मतलब एक वीडियो जाके खोजब लोग यूट्यूब पर तो ना भेटाई, खाली क्रोम ब्राउजर पर भीमट पर ज़्यादा एक वीडियो मिली। आ वो पेला पेली वाला बहुत झकास झकास देख के यार बहुत मज़ा आई। तो जाके एक बार वो देख लिया लोग। आ गाना के का कहीं यार, गाना बहुत झकास बा इनकर नीलकमल भैया के। नीलकमल भैया के हम फैन है, ठीक बा। उनकर गाना अपना मोबाइल पर लगैले बानी, मतलब फोन आवेला तो उनकरे गाना बाजेला आ दिल खुश हो जाला यार। गाना तू बन जा मेरी रानी आजा। भाई लोग देखो तारा कितना मतलब सनी लियोनी कितना साड़ी बदलता गाना में। एक बहन इतना तो मतलब सेक्सियो में इतना साड़ी ना बदलले हुई जितना ही गाना में मतलब साड़ी अपन बदल के मतलब पेलवावता। आई मीन मजाक करता नहीं भाई लोग, मतलब गाना में अपन वीडियो बनावता और कितना अच्छा लागत है यार सनी लियोनी। मतलब ये गाना में मतलब बहुत साड़ी बदल ले बा और कपड़ा और बहुत पेलवैले भी हुई एक बहन चुदई। मतलब तो के बता दी कि सर्वा माछी कितना एक माई चुदो परसा भक्त और बहन चुदो। तो भाई लोग जब इतना साड़ी एक बहन चुदो बदल के मतलब ये वीडियो में काम करता तो एक बहन चुदो पेलवैले तो जरूर हुई वीडियो में। बिना ले नीलकमल भैया ना छोड़ ले होइहन, इतना सुंदर माल के छोड़ी यार। हमारा के दे दिहन तो एक बहन चुदो पेल के मर जाए। आजा दिल में है वो लड़के दीवाने तेरे। तो भाई लोग फिर देख लो लोग कितना साड़ी बदल के आला फिर से। तो भाई लोग ये मतलब गाना में तोनी के मतलब ये साड़ी बदल लगा, कौन साड़ी में तोनी के अच्छा लागल प्लीज़ कमेंट करके बताइए। और जब एक बहन इतना साड़ी बदल के आवता तब तो हर साड़ी के नाच दिले हुए नीलकमल भैया, मतलब पेल के। तो हर साड़ी मतलब देखा तारा कितना साड़ी बदलता एक बहन दो। इतना तो साड़ी मतलब का बताई तोनी के पेलवा तो ही इतना साड़ी ना बदल ले हुई। और साड़ी में एकदम हर साड़ी में बहुत झकास लागता यार। तोनी के कमेंट करके बताइए कौना साड़ी में सनी लियोनी अच्छा लागल। मेरी देखो तारा लोग भाई लोग नीलकमल भैया के फोटो खींचता रन सेक्सी स्टाइल में कैमरा से। तो भाई लोग नीलकमल सिंह के राज बा यार। कम से कम गाना में नीलकमल भैया फोटो तक खींचता रहन सनी लियोनी के, और फोटो खींचते में पेल भी देले होइहन। और भोजपुरी के जितना सिंगर बा लोग बाहर उखाड़ता लोग, मतलब आज तक उ लोग सनी लियोनी से भेंट ना कैले होई, लेकिन नीलकमल भैया भेंट कर लेलन सनी लियोनी से। तो भोजपुरी सिंगर के शर्म करे के चाही, नाली में डूब के मर जाए के चाही। नीलकमल भैया के देखा तारा लोग मतलब सनी लियोनी के साथ फोटो खींचता रहन आ उहो वाला काम कर ले होइहन पेला पेली। तो भाई लोग गाना यार जे कुछ कहा गाना बहुत झकास बा यार। और देख के यार दिल खुश हो गल। और तोनिए के बहुत मजा आयल गाना सुन के, मजा तो अले हुई। गाना एकदम एक झकास बा भैया के नीलकमल भैया के। आ जौना गाना में सनी लियोनी रही तब गाना हिटे बा और बहुत मजा आयल गाना सुन के यार, दिल खुश हो गल। तो तोनी के जाके सर्च मार के सुनी है। तो बस भाई लोग आज के वीडियो ही समाप्त करता नहीं। और नीलकमल सिंह के गाना सुन के तोनी के कैसा लागल प्लीज़ कमेंट करके बताइए। और चैनल पर नया होइए तो सब्सक्राइब कर दिया। और भाई लोग गाना एकदम झकास बा, का बताई तोनी से नीलकमल भैया गाना अच्छा बा और म्यूजिक भी बहुत झकास बा और अच्छा जगह शूट भेल बा। देख के बहुत दिल गार्डन होता यार, बहुत मज़ा आता मतलब गाना सुने में। और बहुत अच्छा लुक पर शूट भेल बा, बहुत मज़ा आता यार गाना सुने में। तोनी का बताई आ तोनी के एक बार जाके सर्च मारिए लोग नीलकमल भैया के सॉन्ग, बहुत मज़ा आई। आ भोजपुरी सिंगर लोग जो लोग बा लोग अभी लोग झाटे उखाड़ा था लोग, मतलब इतना अच्छा नीलकमल भैया गाना गैले बाड़न और ये गाना बहुत झकास बा।
तो भाई लोग ज़्यादा बकचोदी ना करें। अगर अच्छा लागल वीडियो हमार तो चैनलवा के सब्सक्राइब कर लिया। तब तक के लिए बाय। हाथ दुखाता यार।